जय जोहार कारखाना मेकापदी पोस्टर तलपाल बेस्ट ನಾನು ತಂತೆ ಮೂನು ನೀಸ್ ಮಾಡ್ತು ಇಂದು ಕೊತ್ತಾರೆನ್ಸ್ ಉಡಿದು ಮೂನು ಬಾವಿಂದ ನಾನು ಓದಿದ ಕೊತ್ತಾರೆನ್ಸ್ ಇದ್ದಾನೆ बेस्ट पाल परिवार जय जोहार ना पेद्दे रणजीत ಹೀಗೆ ಸಬುತೋರ್ ನಾರು ನೆನ್ನಾರ್ಕೊ ಕೊಟ್ಟು ತಿಂಟಾನ ಒರೊಟ್ಟಾಗಿ ನಿಂತೇರ್ ಬಾತಂಗಿ ಕಿ ಮನಾರು ರೆನ್ ಪೆಂಡಲಿ ಆಗ್ತಾ ಅವಿ ನಾವು ಬೋಜಿ ತಕ್ ಜಾ ತಿತ್ತೋರ್ ಮಿಂಡೆ ನಾರುನ್ ಕೊಂಟಿ ತೋರು ಬಾಯ್ದ ಪೋಯ್ತೋರ್ ಮೇಕಪದಿ ಅವು ನೇಂಡು ಪೊಡಿಸಿ ತಿಂದುತೋರ್ ಸಬ್ಬು ಲೋಕಿನೋರ್ಕಿಂಗು सब गुड़े मानार बेस दरनाटे बेस गुड़े निंदे अस्किनागु रोट लोन बेस तलपाल काता आउंतरे मेकापदी अंगी सब कोइसने तूस्तर इंजे ओरता कुदी मिंटर कल्लुंदुतर चगना मास्तराव तिंतर तिन्ने कुसी त्यांतर मालोनु 25 तलपाल 25 मने उंडू पदंगी दर ओनाद मूनु तो मिलते ना मूनु निक्स मस्तो एले ओदा हत्ता उन पदंग पूरा स्पेशल रेडी हत्ता इंजे तूसानोरा तूसोरे मिलते नारू सब तो कुदी मिलते एंड नरेंद्र और पदंग तिंदनिंग रेडी पूरा ರಂಜಿತ್ ಕೊದ್ರಿ ಆದ ಮೇಲೆ ಟೋಟಲಿ ಒನ್